तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर से आप मन के स्वागत हे मधु हर्ष व्लॉग चैनल मा। तो आज हरे तीजा के त्योहार, सुंदर से छत्तीसगढ़ के परंपरा फिर से एक बार आप मन ला देखे बर मिलही। आज हमर दीदी मन ह यहाँ सब कोई सकलाए हे मंदिर मा, अउ भगवान शिव जी अउ गौरी माता के पूजा करे बर। तो देखथन एमन ह आज के पूजा कैसे करथे। तो जैसे कि आप मन देख सकथो, यहाँ मंदिर मा सब के सब हमर दीदी मन सकलाए हे अउ संग मा सुंदर पूजा करत हे। यहाँ भगवान शिव जी के सुंदर से शिवलिंग हवे, वो एकरे पूजा करत हे। कहे जाथे आज के दिन गौरी माता के पूजा करथे, त अउ कथे भी कि जो शिवलिंग में हवे, ओमे गौरी माता भी विराजमान रथे, तो एकरे आज पूजा होत हे। तो ये हमर दीदी सबसे पहली पानी चढ़ावत हे भगवान शिव जी में। ओकर बाद देखथन का करथे। ओकर बाद मा ये रिहिस दिया। हवा के कारण में दिया ओकर बाद मा ये शक्कर के भोग लगात हे। अपन ओर से जो भी बनथे वो प्रसाद चढ़ाए जाथे भगवान में। तो कुछ अइसने प्रकार से पूजा करथे आज के तीजा हरिन, जो उपास हे तीजा वाली मन ह, वही ओकर संग संग मा यहाँ पास में शनिदेव भगवान भी हवे, ओकर भी पूजा करथे। हमर जम्मो दीदी, बुआ, बड़ी माँ, भाभी मन सब सकलाए हे एक ना, ओकर साथ साथ मा वो पूजा करत हे। तो अइसने अउ कल जो फरहर करथे ओकरो वीडियो मन ला आप मन के पास में लाए के कोशिश करहूँ। ओकर से पहले आप मन ला चैनल ला सब्सक्राइब, अउ जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो वो चैनल ला सब्सक्राइब, लाइक, कमेंट जरूर करो। तो संगवारी हो, सब होए के बाद में सब चीज जो जो दीदी मन हमर लाए रहिस हे, कुछ कुछ जो सामान रथे पूजा के, वो सब चीज ला करे के बाद में, चढ़ाए के बाद में अंत मा करत हे आरती। आरती के तैयारी चलत हे अभी, तो देखथन कैसे करथे आरती। ये रहिस आरती। तो यही तक रहिस हमर आज के जो तीजा त्योहार के उपवास के पूजा, ओकर बाद मा खत्म होथे। तो अइसने वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू, अउ कुछ भी गलती होही त क्षमा कर दूहू। धन्यवाद।